अस्सलामुअलैकुम सामीन, 11 जुमादुल उखरा और 14 दिसंबर है। आज की खबरों की शुरुआत मस्जिद अजीज़ुल्लाह जयपुर के इमाम व खतीब कारी मोहम्मद अरशद साहब की तिलावत कलाम पाक से की जा रही है। वमा खलक़नस्समावाति वल अर्द वमा बैनहुमा लाइबीन मा खलक़नाहुमा इल्ला बिलहक़्क़ि वलाकिन्न अक्सरहुम ला यअलमून इन्न यौमल फ़स्लि मीक़ातुहुम अजमईन यौम ला युग़नी मौलन अन मौलन शैअन वला हुम युनसरून इल्ला मन रहिमल्लाह इन्नहु हुवल अज़ीज़ुर रहीम। इन्न शजरतज़्ज़क़ूम तअमुल असीम कल्मुहल यग़ली फ़िल बुतून कग़ल्यिल हमीम ख़ुज़ूहु फ़अ्तिलूहु इला सवाइल जहीम ثم صبوا فوق رأسه من عذاب الحميم ذق إنك أنت العزيز الكريم إن هذا ما كنتم به تمترون إن المتقين في مقام أمين في جنات وعيون يلبسون من سندس واستبرق متقابلين كذلك وزوجناهم بحور عين يدعون فيها بكل فاكهة آمنين لا يذوقون فيها الموت إلا الموتة الأولى ووقاهم عذاب الجحيم فضلا من ربك ذلك هو الفوز العظيم فإنما يسرناه بلسانك لعلهم يتذكرون فارتقب إنهم مرتقبون صدق الله العظيم।